अवाजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अघन मिड़ी अॼु कयो सॾ सिहत खे ॾूर ॾुखंदा भॼ मेहरी मुंहुं ॾेखारियो। भलारे बिटदण जे भलारे बैत सां मुंहिंजी आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां थी दुनिया जी कुंड कुड़छ ताईं जंहिंजा माग ॿुधजे पियो उन्हनि मिड़ी महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। 6 जून 2025 जुमे जे ॾींहुं प्रोग्राम सोच वीचार साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़िर अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अवां लाइ इहा ई दुआ त शाल जी तुंहिंजो असुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अवां जूं मुर्कूं मेरियूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़छ में जिते बि रहो सिंध लाइ, सिंधवासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जा खोड़ींदा रहो। शाल अव्हांजा ख़्वाब तबीरनि सां लाऊं लही सघनि। बजेटी बम खे त हर हाल में किरणो आहे। जॾहिं बजेटी बम किरे थो तॾहिं नसीम बलो जूं इहे सिटूं त यादि ज़रूरु ईंदियूं। बजेटी बम किरियो आहे, ॾसियो यारा वञूं काॾे, रहिया अरमान अणपूरा खणी सारा वञूं काॾे। बजट जूं तयारियूं बि थी रहियूं आहिनि। इन सिलसिले में क़ौमी इक़्तिसादी काउंसिल नए माली साल मुआशी हदफ़नि ऐं तरक़ियाती मनसूबनि जी मंज़ूरी पिणु ॾेई छॾी आहे। सिंध हुकूमत ज़रई आमदनी ते टैक्स मुल्तवी करण जो मुतालबो पिणु कयो, पर वफ़ाक़ उनखे रद्द करे छॾियो ऐं वफ़ाक़ चयो त IMF सां मुआहिदे सबबि फ़ैसिलो वापसि नथो थी सघे। हूं बि पाकिस्तान कर्ज़नि जे धुॿण में एतिरो फासे चुको आहे जो हुन वटि हाणे को फ़ैसिले करण जो इख़्तियार बि नाहे बचियो। भला कर्ज़ी माण्हू कहिड़ा फ़ैसिला या नबेरा करे सघंदो। मकरूज़ के बिगड़े हुए हालात की मानद, मजबूर के होंठों पे सवालात की मानद, दिल रोज़ सजाता हूँ मैं दुल्हन की तरह से, गम रोज़ चले आते हैं बारात की मानद। हर ॾिहाड़े ॾुखनि जा केतिरा ई फसाना हिन मुल्क ॾे अचनि था ऐं मुल्क जो अवाम ॾींहों ॾींहुं बदतर हालतुनि खे मुंहुं ॾिसे पियो। पर छा कजे, उहे हुकुमरान जेके साहिब इक़्तिदार आहिनि उन्हनि जी दौलत में मुसलसल इज़ाफ़ो थींदो रहियो आहे। जॾहिं बि हू बीमार थियनि था तॾहिं बि परॾेह पलाणे वञनि था ऐं जॾहिं बि का सख़्ती अचे थी या उन्हनि खे को मौक़ो मिले थो त हूअ परदेस जा पंध पुछाइनि था। पर ग़रीब माण्हू जो त जीअण मरण हिन सरज़मीन सां ई आहे। ख़ासि करे ॿ सूबा अहिड़ा आहिनि जेके मुसलसल भोगना भोगे रहिया आहिनि। KPK खे त पंहिंजे हाल ते छॾियो वियो आहे ऐं KPK में इंतिहा पसंदी बि वधी वण थी वई आहे, पर रियासती ऑपरेशन सिंध ऐं बलूचिस्तान में जीअं जो तीअं जारी आहे। जेकॾहिं पंहिंजे हक़नि जी हासिलात लाइ एहतजाजी मुज़ाहिरा कजनि था त या त मुज़ाहिरीन ते तशदुद कयो वञे थो या वरी मोरे जहिड़ा वाक़िया पेश अचनि था ऐं पोइ उन्हनि वाक़िअनि जे ज़िम्मेवारनि खे का बि सज़ा नथी मिले, जंहिंजे करे रियासती ऑपरेशन जीअं जो तीअं जारी रहे थो। बलूचिस्तान ऐं सिंध ॿ उहे सूबा आहिनि जिते जबरी तौरु गुमशुदगियुनि वारो सिलसिलो बि ख़तमु थियण जो नालो ई नथो वठे। उन अहिड़े माहौल में भला का तरक़ी को तरक़ियाती मनसूबो अचे त कीअं अचे। हुकूमत जॾहिं बजट जे तयारियुनि में रुधल आहे त ॿुधाए पियो वञे त बजट में नयूं रिथाऊं न हुजण जे बराबरि हूंदियूं। 1000 अरब रुपयनि जा 118 मनसूबा ख़तमु करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। ख़तमु थींदड़ माली साल जी तरक़ियाती बजट खां बि घटि बजट रखण जी तजवीज़ आहे। हलंदड़ माली साल जी तरक़ियाती बजट 1400 अरब जी मंज़ूरी कई वई हुई, पर ईंदड़ माली साल जे तरक़ियाती प्रोग्राम लाइ रुॻो 1000 अरब रुपया रखण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। रिथाबंदी वारे वफ़ाक़ी वज़ीर अहसन इक़बाल चयो आहे त ईंदड़ तरक़ियाती बजट 1000 अरब रुपयनि जी हूंदी। उन में 250 अरब रुपया बलूचिस्तान जी तरक़ी लाइ रखिया वेंदा। हैदराबाद सखर मोटरवे रिथा ते हिन साल कमु कंदासीं। ईंदड़ 3 सालनि में मोटरवे खे मुकमिल कयो वेंदो। हाणे ॾिसिजे त इहो मोटरवे मुकमिल थिए थो या नथो थिए, छो त सिंध त मुसलसल भोगना भोगींदी रही आहे ऐं मुसलसल ऐलान त थींदा रहिया आहिनि, पर मोटरवे गुज़िरियल 2 हुकूमतूं गुज़रण बावजूदि मुकमिल थियण जो नालो ई नथो वठे। करप्शन ऐं पैसा हड़प थियण जहिड़ा बि वाक़िया पेश ईंदा रहिया आहिनि, पर वरी बि सिंध जो आवाम इहा ई उमेदु करे थो त जल्द कमु मुकमिल थींदो। हुकुमरान जी त कोशिशि इहा ई रही आहे त इहे पैसा बि हड़प कजनि
सो इन सिलसिले में रुधल भी आहिनि, पर हुकूमत भी चाहे थी जेकॾहिं का चुरपुर थिए ऐं कुझु कमु थिए त 2-4 रुपया बची बि पवंदा ऐं 2-4 रुपया हड़प बि करे सघिबा। हाणे ॾिसणो इहो आहे त कॾहिं थी आवाम खे सहूलियत मुयसरु थिए। हूं त आवाम क़दम क़दम ते टैक्स भरे रहियो आहे। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में नित नवां टूल प्लाज़ा ठहंदा पिया वञनि। हर ज़िले में हिकिड़ो या 2 टूल प्लाज़ा लाज़मी तौरु ठाहिया विया आहिनि ऐं माण्हू जॾहिं बि उतां गुज़रे थो तॾहिं टैक्स ज़रूरु ॾिए थो। हाणे माण्हू जी चुरपुर बि महदूद थी वेंदी ऐं चुरपुर टैक्स ॾियण खां सवाइ थी बि न सघंदी। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अमीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे इन सफ़र में आऊं अवां सां मुख़ातिब जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। इंतहा पसंदी वारे मामले ते नामियारे लेखक ऐं क़ौमपरस्त अॻवान नवाज़ ख़ान ज़ौर लिखियो, इंतहा पसंदी कहिड़े बि रुख़ खां हुजे तंग नज़री ॾांहुं वठी वेंदी आहे। तंग नज़री जो पहिरियों सभ खां ख़तरनाक पासो हीअ आहे त उहा सिर्फ़ु पंहिंजो पाण खे सही हक़ ते बीठल सचो बहादुर ऐं दुरुस्त दग ते सम्झंदी आहे। उन जी निगाह में ॿी सॼी दुनिया, ॿिया सभु माण्हू, ॿिया नुक़्ते नज़र, इख़्तिलाफ़, फ़र्क़ु नज़रिया, ख़्याल ऐं धुरियूं सफ़ा बुज़दिल, विकामिल, बेमान, कूड़ियूं ऐं ग़लति हूंदियूं आहिनि। तंग नज़री जो ॿियो नाकारी पासो हीअ आहे त उहा दुश्मन सां घटि या ॿिनि न बराबरि पर पंहिंजनि फितरी दोस्तनि या थोरी घणे फ़िरक़नि साॻे रस्ते ते हलण वारनि सां वधीक विढ़ंदी आहे। उहा नांग खे निकिरण लाइ महफ़ूज़ रस्तो ॾेई पोइ लीके खे वेही कुटींदी आहे। टियों त तंग नज़री हक़ीक़तनि खे हासेकार टोड़े मरोड़े ऐं ग़लति बयानियूं फैलाए समाज में मायूसी ऐं ग़ैर यकीनी वारी सूरतहाल पैदा कंदी आहे, जंहिंसां माण्हुनि में निराशा ऐं अदम एतमाद वारी कैफ़ियत पैदा थींदी आहे, जेका वरी माण्हुनि खे बेगानियत, लातालुकी ऐं बेअमली में जकड़ींदी आहे। तंग नज़री कंहिंखे बि ॿुधण, सम्झण, मञता ॾियण ऐं भर में जाइ ॾियण लाइ तयारु नथी थिए। तंग नज़री फ़ाशिज़म जो इब्तिदाई ॾाको आहे, जेको समाज खे आख़िरकार निहोड़े निहे थो, जंहिंजो फ़ाइदो जमूद, फुरलुट ऐं इस्तेसाल खे बरक़रार रखण वारनि क़ुवतनि खे थिए थो। छाकाणि त तंग नज़री सभ खां वॾो इनकार सियासत जो कंदी आहे। उनजो सभ खां वॾो झेड़ो महकूमनि जी सियासत सां थींदो आहे। सियासत खे लोईंदी, पिटको कंदी, रद्द कंदी, उन ख़िलाफ़ प्रोपेगेंडा कंदी। समूरा इंतहा पसंद ऐं तंग नज़र माण्हू ग़ुलामी जे क़ुवतनि खे, बालादस्त ताक़तनि खे ऐं धारे इस्तेमार खे फ़ाइदो ॾींदा आहिनि। तंग नज़रीअ दुश्मन जो उहो हथियार आहे जेको पंहिंजनि जे हथ में हूंदो आहे ऐं पंहिंजनि खे ई निशानो बणाईंदो आहे। मारवड़ा फ़क़ीर कहदर ॾींदा दाहड़ी जे उनवान हेठि ज़ुबैर हसन लिखियो, बदीन ज़िलो जेको लाड़ पट्टी जो मर्कज़ हुजण सां गॾु मैदनी वसीलनि सां मालामाल ज़िलो आहे। मुल्क जी वॾे में वॾी आयल फील्ड पिणु बदीन ज़िले में आहे, पर समूरी सिंध जी बदीन जी बि बदनसीबी इहा आहे त उते बि मुसलसल हुक्मरानी पीपल्स पार्टी जी आहे, जंहिंजी हुकूमत समूरे सिंध खे तबाह करे छॾियो आहे। फाज़ल राहू जो फर्ज़ंद इस्माइल राहू जॾहिं 5 साल यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड जो मिनिस्टर रहियो, एग्रीकल्चर खाते जो बि वज़ीर रहियो, पर बदीन ज़िलो जेको ज़रई यूनिवर्सिटी त ठहियो पर जनरल यूनिवर्सिटी खां बि महरूम रहंदो अचे। बदीन लाइ हिकु सिंध यूनिवर्सिटी जो कैंपस, लाड़ कैंपस जुड़ियल आहे, जेको फैकल्टी जी महिनत सबबु एकेडमिक तौरु ॾाढो ज़बरदस्त हली रहियो आहे, पर हुकूमती नाअहली सबबु लाड़ कैंपस जे वजूद खां वठी बिल्डिंग समेत काफ़ी सहूलियतुनि खां महरूम रहियो आहे। बदीन ज़िले जा नुमाइंदा रसूल बख़्श चांडियो, ताजवंद मला, इस्माइल राहू समेत सभु अलाए त कहिड़ी अघोर निंड सुतल आहिनि जो हुननि खे बदीन जे मुस्तक़बिल जे मुसलसल थींदड़ दाह ॿुधण में नथी अचे। बदीन जा शागिर्द, बदीन जा शऊरमंद सभई माण्हू हुकूमत खां मुतालबो कनि था बदीन खे यूनिवर्सिटी ॾियो। बदीन समेत लाड़ जे समूरनि शागिर्दनि समेत हर फ़र्द बहितर तालीम, बहितर समाज चाहे थो। नामियारे लेखक दादा प्रेम तनवाणी जे विछोड़े ते खेसि भेटा पेश कंदे वासुदेव सिंधु लिखियो, माण्हू धरती खां परे रही बि धरती लाइ पोरियो करे वञे थो, जंहिंजा निशान सदिन पुॼाणा रहनि था। दादा प्रेम तनवाणी सिंधी ॿोली जो वॾो ॼाणू मुहक़क़ लेखक ऐं आलम हो। ॿोली, लपी ऐं अदब बाबति संदसि ॼाण नाक़ाबिले बयान हुई।
केतिरा ई किताब लिखिया ऐं वक़्तु बेवक़्तु मुख़्तलिफ़ अदबी प्रोग्रामनि में परचो बि पढ़ंदो हो। हूअ ख़ासि तौर ते देवनागरी लिपि जो वॾो हिमायती हो। उन जे हक़ में अधु कलाक वॉइस नोट्स वर्ड सिंधी फोरम व्हाट्सएप ग्रुप में मोकिलींदो हो, ॼण त हर लफ़्ज़ सां ॿोली सां इश्क जो इज़हार कंदो हुजे। प्रेम साईं जूं केतिरियूं ई ख़्वाहिशूं दिलि में रहिजी वियूं, जिन मां हिकु वॾी ख़्वाहिश हुई पंहिंजी सिंध, पंहिंजो ॻोठु लश्करी चांडियो ज़िलो लाड़काणो ॾिसणु, उनजो दीदार करणु। उहो ख़्वाबु साणुसि गॾु विछड़ी वियो। पाण ॿुधायांव त पासपोर्ट तयारु आहे, बसि वीज़ा जो इंतज़ारु आहे। तव्हांजो रस्तो फ़क़्ति सिंध जी आज़ादी हुजणु घुरिजे ऐं हर सिंधी खे पंहिंजे हिसे जो फ़र्ज़ु निभाइणु घुरिजे। हू हमेशह पंहिंजे वॉइस नोट जी पुॼाणी ते चवंदो हो, जिए सिंध, जिए हिंद, जिए सारी दुनिया। संस आख़िरी रस्मूं काल्ह इंडिया जे शहर छत्तीसगढ़ में अदा कयूं वियूं। धणींदड़ दुआ आहे त मालिक मिठो पंहिंजे चरणनि में जॻह ॾेसि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अमीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अवां सां मुख़ातिबु आहियां पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सिंधी ॿोली जे नामियारे लेखक ऐं नसर नवीस अमर जलील मूंखे थोरो वधीक जीअण जी मोहलत ॾियो जे उनवान हेठि लिखियो। कुझु ॾींहंनि खां बल्कि कुझु रातियुनि खां मां अजीब ग़रीब ख़्वाब ॾिसी रहियो आहियां। मूंखे जुमिले खे दुरुस्त करण जी इजाज़त ॾियो। मुंहिंजा सभई ख़्वाब साॻी नोयत जा हूंदा आहिनि। पंहिंजी माना ऐं मफ़हूम में मुंहिंजा ख़्वाब अजीब घटि ऐं ग़रीब वधीक हूंदा आहिनि। अहिड़ी नोयत जा ख़्वाब घणो करे ग़रीब माण्हू ॾिसंदा आहिनि। कुझु ख़्वाब हालतनि जे हथां भञटाह जो शिकार थियण बाद विखरी वेंदा आहिनि। उनखां पोइ ख़्वाब ॾिसंदड़ सदियुनि ताईं वरी कॾहिं अहिड़ो अमीर ख़्वाब नथा ॾिसनि। धीउ ऐं पुट जे पैदा थियण खां पोइ उहे माण्हू ख़्वाब में पंहिंजी धीउ ऐं पुट खे डॉक्टर ॾिसणु चाहींदा आहिनि। पंहिंजे ख़्वाब जी सुनहरी तबीर ॾिसण लाइ ॾींहुं राति महिनत मज़दूरी कंदा आहिनि, पर उहे माण्हू हिकु ॿार जी सालियानी फ़ी 18 लख रुपया नथा ॾेई सघनि। ॿिनि ॿारनि जी सालियानी 36 लख रुपयनि जी फ़ी वालदेन खे चरियो करे छॾे थी। हिकु इदारे जी छंडछाण बाद पतो पियो त पागल खाननि में घणो तइदादु अहिड़नि माइटनि जो हूंदो जेके हिकु ॿार खे डॉक्टर ॾिसण लाइ सभु कुझु दाव ते लॻाए छॾींदा आहिनि, पर हिकु ॿार जी सालियानी 18 लख रुपया फ़ी ॾियण जे क़ाबिल नथा रहनि। उहे पंहिंजे अक़ल सलीम होश ऐं समझदारी विञाए वेंदा आहिनि। एतिरे क़दुरु ग़रीब फ़ी जो सबबु ॿुधाइण बदिरां वक़्त जी हुकूमत उन्हनि खे पागल खाने मोकिले छॾींदी आहे। पागल खाने पहुचण खां पोइ उन्हनि खे असल हक़ीक़त सम्झण में देरि न लॻंदी आहे। 20-22 ग्रेड में कमु कंदड़ मुलाज़िम बि धीउ ऐं पुट खे डॉक्टर नथा बणाए सघनि। 20-22 ग्रेड में कमु कंदड़ ऑफिसर हिकु ॿार जी सालियानी फ़ी 18 लख रुपया नथो ॾेई सघे। उन लाइ ऑफिसर खे कुझु ॿिए क़िस्म जा पापड़ वेलणा पवंदा आहिनि। माइटनि खे अॼु ताईं सरकार जी कारिंदे आगाह नाहे कयो त 18 लख फ़ी ॾींदड़ शागिर्द खे तिबी तालीम ॾींदड़ प्रोफेसरनि ऐं लेक्चरारनि जी पघार केतिरी हूंदी आहे, जेका हिकु शागिर्द जी सरकारी फ़ी जे मुताबिक़ हुजणु घुरिजे। को त सबबु आहे जो मुंहिंजा भाइरो भेनरो जो हिकु कंसल्टेंट मरीज़ 5 मिंटनि जे मशवरे करण बाद मरीज़ खां घटि में घटि 5000 खां 10,000 रुपया फ़ी वसूलु करे थो। 18 लख रुपया सालियानी फ़ी ॾेई करे तिबी तालीम हासिलु कंदड़ शागिर्द जो हक़ बणिजे थो त डॉक्टर बणिजण बाद उहो मरीज़ खां 5 मिंटनि जी चकास जा 5 खां 10,000 रुपया फ़ी वसूलु करे। न त मेडिकल जी तालीम ते ईंदड़ ख़र्च सबबु कर्ज़ी थियल माइट आसानी सां या ॾुखियाई सां बि कर्ज़ लाहे नथा सघनि। पर मुंहिंजो कहिड़ो कमु तिबी ऐं इंजीनियरिंग जी तालीम सां। मां तव्हांखे ॿुधाए चुको आहियां त मुंहिंजा सिर्फ़ु ॿार आहिनि, बचा न आहिनि। वाट तां भटकी वेंदो आहियां, उहा मुंहिंजी पुराणी आदत आहे। कॾहिं कॾहिं त एतिरो ख़राबु तरीक़े सां भटकी वेंदो आहियां जो वरी इहे कॾहिं दुरुस्त रुख ॾांहुं मोटंदो न आहियां। उहा पंहिंजे नसीब जी ॻाल्हि आहे। मां तव्हां सां पंहिंजे अजीबो ग़रीब ख़्वाब जूं ॻाल्हियूं करे रहियो हुअसि। हिकु अरसे खां साॻे क़िस्म जो ख़्वाब ॾिसी रहियो आहियां। लाहौर ऐं कराची में ख़्वाबनि जी तबीर कंदड़ तवजा ॾियनि। हिकु भेरो ॿीहर वरजाए छॾियां त मुंहिंजो ख़्वाब मूंखे ग़रीब घटि ऐं अजीब वधीक लॻे थो।
मंज़र निगारी जी वज़हकत सां नथो लॻे त हिकु वाइड़ो रदी पुढ़ो ख़्वाब ॾिसी रहियो आहे। मंज़र हूबहू मुग़ल आज़म फ़िल्म जो आहे। हिकु दिलकश सेट ॾिसिजे थो। ताजब मूंखे तॾहिं थियो जॾहिं हुते मूंखे मधुबाला ॾिसण में नथी अचे। बेहद हैरान तॾहिं थियसि जॾहिं मां पाण खे हिकु दिलफ़रेब मंज़रनि जे अक्स में ॾिसां थो। मां अकेलो न आहियां हूंदो। बिंदरे क़द जी हिकु शबीह मूंखे नज़र अचे थी। शक्ल सूरत मां पतो नथो पए त शबीह औरत जी आहे या कंहिं मर्द जी आहे। रोशनी जो ग़ैर मामूली हालो उन शबीह जे चौधारी छायल हूंदो आहे। मां उनखे ठीकु तरह ॾिसी नथो सघां। उनखे ॾिसी मूंखे हैरत थिए थी ऐं अजातल ख़ौफ़ बि महसूसु थिए थो। पहिरियों भेरो मूं उनखां पुछियो, केरु आहीं तूं ऐं छा चाहीं थो? हुन जवाब में चयो, मां तोखे वठणु आयो आहियां। पंहिंजे वजूद में हिकु अजीब वहशत महसूसु कई हुई। मूं दुनिया में झगी हणंदे मूंखे 90 साल थियण ते आहिनि। घणो कुझु ॾिसी वरितो आहे, जेको न ॾिठो आहे उनजो अफ़सोस आहे। दुनिया कॾहिं मूंखे सुठी लॻे थी, कॾहिं बुरी लॻे थी, कॾहिं लॻे थो हीअ पंहिंजो जहान आहे, कॾहिं लॻे थो हीउ परायो जहान आहे, कॾहिं लॻे थो हीउ 90 साल अखि चिंबींदे गुज़री विया आहिनि, कॾहिं लॻे थो त मूं हिन दुनिया में 90 साल न पर 90 सदियूं गुज़ारे छॾियूं आहिनि। जेको मूंखे चवणो आहे सो मूं अञा ताईं चयो न आहे। मूं जेको चयो आहे उहो मुकमिल न आहे, उन में तरमीम थियणु घुरिजे। मां चुप आहियां। मां घणो कुझु चवणु चाहियां थो पर डिॼां थो। मां ख़ौफ़ में वरितलु आहियां। जेतिरा वाइदा इज़हार जी आज़ादी जा कया वञनि था उहे सभु वाइदा ग़लति निकिरनि था। कुझु चवण खां पोइ तव्हांखे गुम कयो वेंदो आहे। तव्हांखे पंहिंजो निशान बि न मिलंदो आहे। मलकल मौत तव्हांजी ॻोल्हा में हिन दुनिया में अचे थो पर मायूस मोटी थो वञे। उहो तव्हांखे ॻोल्हे नथो सघे। ॻोल्हा हू बि उनखे आहे जेको गुम या लापता थी वेंदो आहे। वात मां मना कयल ॻाल्हि खे इज़हार जी आज़ादी ॾेखारण खां पोइ तव्हां ग़ाइबु कया वञो था। उनखां पोइ तव्हां मलकल मौत खे बि नथा मिलो। बिंदड़ी शख़्सियत वारो माण्हू मूंखे मलकल मौत लॻे थो पर मां फ़िलहालु मरणु नथो चाहियां। मूं मलकल मौत खे चयो त सरकार, मां फ़िलहालु मरणु नथो चाहियां। बार बार वोट ॾेई करे हिकु शानदार शख़्स खे पाकिस्तान जो मुस्तक़िल ताउमर पाकिस्तान जो प्रेसिडेंट ॾिसणु चाहियां थो। मूंखे वधीक कुझु जीअण जी मोहलत ॾियो। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं नामीरे लेखक अमर जलील जो लिखियलु लेख। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आम हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिब आहियां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। ऐं हाणे प्रोग्राम सोच वीचार में शामिल करियूं था नामियारे लेखक एहसान लगारी जो लिखियलु ख़ूबसूरत लेख जंहिंजो उनवान आहे औरतुनि लाइ मुतलगाह बणिजी वियल असांजो समाज उन जा कारण। पाकिस्तान हिन वक़्तु हिकु ख़ौफ़नाक हक़ीक़त जे वर चढ़ियलु आहे कि मुल्क पंहिंजे औरतुनि ऐं छोकिरियुनि लाइ हिकु बरदड़ जबल आहे। संदन रोशन ऐं उमेदनि सां भरियल ज़िंदगियुनि खे बेरहमी सां ख़तमु कयो पियो वञे ॼण त उहे ॿार न हुजनि। हीअ यूरोपी तारीख़ जे ऊंदह वारे दौर जी यादि ॾियारे थी जॾहिं औरतुनि खे जादूगरी जो इल्ज़ाम हणी साड़ियो वेंदो हो। रुॻो उन करे जो मर्दनि पारां मढ़ियल हथनि खे उन्हनि टोड़ण जी हिमत कई हुई। सना यूसुफ 17 वरनि जी टिकटॉकर जो पंहिंजो घर में वेशाणो क़त्ल अकेलो वाक़ियो न आहे। हिकु अहिड़े समाज जी बरदड़ अलामत आहे जंहिं औरत दुश्मनी में दोज़ख बर्पा करे छॾी आहे। उनखां बि वधीक ख़ौफ़नाक हक़ीक़त आहे त कातिलनि जी हिमायत कई वञे थी। हैरत अंगेज़ जवाब पेश कया वञनि था ॼण त हीअ वेशाणो ॾोह को नेक अमल हुजे। हीअ रुॻो बेहसी न आहे, हीअ ज़हनी दहशतगर्दी जो हिकु फ़ाल ऐं बदमाश रूप आहे जेको असांजे मुल्क खे जहालत ऐं उदाही वारे दौर ॾांहुं रहियो आहे, जंहिंजे ख़िलाफ़ जदोजहद जी ज़रूरत आहे। असांजो समाज हिकु अहिड़े माहौल में तब्दील थी वियो आहे जिते औरतुनि जूं ज़िंदगियूं एतिरियूं सस्तियूं आहिनि जो आसानी सां ख़तमु थी वञण थियूं, जंहिंजा पिणु केतिरा ई सबब आहिनि। नंबर 1 ख़ानदानी पदरशाही ऐं औरत दुश्मनी। सदियुनि खां पाकिस्तानी समाज अहिड़े नमूने ठहियलु आहे जिते मर्दनि खे मुकमिल ताक़त ऐं इख़्तियार हासिलु आहे। औरतुनि खे मिल्कियत इज़त जी मुहाफ़िज़ ऐं मातहत मख़लूक सम्झो वञे थो।
हीअ पखड़ियल नज़रियो हिकु अहिड़ी सकाफ़त खे हथी ॾिए थो जिते मर्दनि जी बालादस्ती हक़ सम्झी वञे थी ऐं औरतुनि जे ज़िंदगियुनि ते कंट्रोल खे जाइज़ सम्झो वञे थो, जंहिंखे अक्सर तशदुद वसीले लागू कयो वेंदो आहे। इज़त जो तस्वर ख़ासि तौर ते औरतुनि जी जिन्स ऐं रवैयनि सां ॻंढियल इंतिहाई तशदुद जो हिकु ख़तरनाक जवाज़ बणिजी वञे थो, जंहिंमें सदफ़ोसलो जहिड़ियूं उमेद ऐं उत्साह वारियूं नियाणियूं कूड़ी गैर जे नाले ते क़तल कयूं वञनि थियूं। हल्को मेहणो वैशाणे इंतकाम खे जनम ॾेई सघे थो, जंहिंजो मक़सदु ख़ानदानी इज़त खे बहाल करणु हूंदो आहे। कमज़ोर क़ानूनी निज़ाम ऐं ॾोहारियुनि खे सज़ा न मिलणु। औरतुनि जे तहफ़ुज़ लाइ मुख़्तलिफ़ क़ानून मौजूदु हुजण बावजूदि उन्हनि ते अमल दरामद इंतिहाई नाकाफ़ी आहे। क़ानूनी निज़ाम अक्सर सुस्त, करप्शन सां भरियल ऐं बाअसर माण्हुनि या क़बाइली सरदारनि जे दबाव हेठि रहंदो आहे। औरतुनि ख़िलाफ़ तशदुद जा केतिरा ई केस रिपोर्ट बि न थींदा आहिनि, या जेकॾहिं उहे रिपोर्ट थियनि बि था त उन्हनि खे अक्सर गैर रस्मी निज़ाम जहिड़ो कि जरगनि या पंचायतनि वसीले न भेरियो वेंदो आहे, जेके अक्सर करे मुतासिरीन लाइ इंसाफ़ जे बदिरां मर्दनि जे इख़्तियार खे अवलियत ॾींदा आहिनि। हीअ वसीअ ॾोहनि खे सज़ा न मिलण वारो रवैयो ॾोहारियुनि खे हिमथाए थो त उहे बिना ख़ौफ़ जे औरतुनि ख़िलाफ़ कात कुहाड़ा खणी सघनि था। औरतुनि में घटि तालीम ऐं मुआशी कमज़ोर हैसियत। पाकिस्तान जे केतिरनि ई हिसनि में, ख़ासि तौर ते बहराड़ीअ वारी सिंध में, जिते सदफ़ हौसलो जहिड़ियूं नियाणियूं अलाए कीअं पढ़ी सघियूं, औरतुनि जी फ़ी सैकड़ो तालीम ख़तरनाक हद ताईं घटि आहे। तालीम जी ही खोट औरतुनि जे हक़नि जी आगाही, मदद तलब करण जे संदन सलाहियत, मुआशी आज़ादी जे संदन मौक़िन खे महदूद करे थी। मर्दनि ते मुआशी इन्सार संदन कमज़ोरी खे वधीक मज़बूत करे थो, जंहिं करे उन्हनि लाइ बदसलूकी वारी सूरतहाल खे छॾणु या पदरशाही जे असूलनि खे चैलेंज करणु इंतिहाई मुश्किल बणिजी वञे थो। मज़हबी ऐं सक़ाफ़ती उसूलनि जी ग़लति तशरीह। जेतोणीकि इस्लाम चिटी रीत औरतुनि जे हक़नि ऐं एतिराम ते ज़ोर ॾिए थो, पर कुझु सक़ाफ़ती तशरीहूं ऐं इंतिहा पसंद नज़रिया उन्हनि उसूलनि खे मिटाए ज़ुल्म जो जवाज़ पेश कनि था। उहे ग़लति तशरीहूं अक्सर करे अॻु में मौजूदु क़बाइली रिवाज सां गॾिजी वेंदियूं आहिनि, जेको रिवायती या मज़हब जे नाले ते औरतुनि ख़िलाफ़ तशदुद खे जाइज़ बणाए थो। समाजी वहिंवारी घाड़ेटो ऐं लापरवाही। सभ खां वधीक परेशान कंदड़ समाजी हालत औरतुनि ख़िलाफ़ तशदुद जो ख़तरनाक हद ताईं रिवाजी बणिजणु आहे। सना यूसुफ जे क़त्ल जी तारीफ़ कंदड़ ऑनलाइन तबसरा ऐं अक्सर अहिड़नि ज़ुल्मनि जी चौधारी छायल ख़ामोशी हिकु गहरी समाजी लापरवाही ऐं क़बूलियत खे ज़ाहिर कनि था। औरतुनि ख़िलाफ़ तशदुद खे ख़ानदानी मामिरो या बेइज़्ती जी जवाब तौरु ॾिठो वियो आहे। ईअं औरतूं हिकु ख़तरनाक समाजी ख़ौफ़ ऐं दबाव हेठि उन पदरशाही निज़ाम खे न सिर्फ़ु क़बूलु कनि थियूं, बल्कि उन जो दिफ़ा पिणु कनि थियूं। ख़ौफ़ जी डायरी में गुज़रंदड़ ज़िंदगी। पाकिस्तान जे औरतुनि ऐं छोकिरियुनि लाइ हर हिकु ॾींहुं पुलिस राति मथां हलण जे बराबरि आहे। तशदुद जो हर वक़्तु ख़तरो, भले उहो जिस्मानी हुजे, जज़्बाती हुजे या नफ़्सियाती, हिकु घुटींदड़ दबाव जी सूरत में मौजूदु रहे थो। छा संदन ज़ुबान खोलण सां बेइज़्ती थींदी? छा कंहिं ख़्वाब जी पैरवी करण सां सज़ा मिलंदी? छा रुॻो रिवायती उसूलनि खां ॿाहिरि ज़िंदगी गुज़ारण जी क़ीमत उन्हनि खे पंहिंजी जान ॾियणी पवंदी? हीअ रुॻो जिस्मानी ख़तरे बाबति न आहे, हीअ हिकु अहिड़े रिवाज जो अणसहण वज़न बाबति आहे जेको संदन ज़िंदगी खे मुकमल ताबेदारी सां ॻंढे थी। घर जेको प्यार ऐं हिफ़ाज़त जूं पनाहगाहूं हुअणु घुरिजनि, उहे ख़ौफ़नाक जंगी मैदान में तब्दील थियनि था, घटियूं ख़तरनि जो ॼार बणिजनि थियूं ऐं ऑनलाइन दुनिया निजात ॾियण बदिरां ज़हनी शिकारियुनि खे पनाह ॾिए थी, जेके बिना कंहिं सज़ा जे हिरासा ऐं धमकाईंदड़ आहिनि। जॾहिं सना यूसुफ जहिड़ी छोकिरी खे मारियो वञे थो, या सदफ़ हौसलो जहिड़ी हिकु उमेद सां भरियल भरपूर उस्ताद खे क़त्ल कयो वञे थो, त उहे वहशत पूरे मुल्क जी हर औरत ऐं छोकिरी खे हिकु पैगाम मोकिले थी। तव्हां महफ़ूज़ न आहियो, उते बि न जिते तव्हांखे सभ खां वधीक महफ़ूज़ महसूसु करणु घुरिजे। ऐं जॾहिं हुन पैगाम खे सख़्तु मज़मून जे बदिरां हैरत अंगेज़ मंज़ूरी मिले थी, त उहा खेनि हिकु वैशाणी अणॾिठल जेल में क़ैदी
खे क़ैद करे थी। हिकु अहिड़ो जेल जंहिंजी का जिस्मानी भित न आहे पर जंहिंजो लोहियूं शीखूं मोतमार आहिनि। सोशल मीडिया जी बपासी तलवार। डिजिटल दुनिया हिकु ताक़तवर क़ुवत आहे जेका अज़ीम चङाई ऐं कूड़ या बुराई ॿिन्ही जो फैलाव करे थी। उहा अहम ॼाण पैदा करे सघे थी ऐं अहम मदद गॾु करे सघे थी, पर उहा नफ़रत ऐं ज़हर खे ख़ौफ़नाक रफ़्तार सां पखेड़े थी। प्लेटफार्मनि खे धमकियुनि, हिरासानी ऐं तशदुद जे जशन खे फ़ाल तौर ते रोकण लाइ जवाबदार बणायो वञे। साॻे वक़्तु इस्तेमालु कंदड़नि खे तालीम ॾिनी वञे त उहे हिन टेक्नोलॉजी खे इख़लाक़ी ज़िम्मेवारी ऐं गहरे एहतियात सां इस्तेमालु कनि। औरतुनि खे बि ऑनलाइन पंहिंजो बचाव करण लाइ ख़ासि औज़ारनि ऐं इल्म जी ज़रूरत आहे त जीअं हिकु ख़तरनाक जॻह खे बाइख़्तियार राब्ते ऐं यकजहती जी जॻह में तब्दील करे सघिजे। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं नामिरे लेखक अहसान लगारी जो लिखियल ख़ूबसूरत लेख। इन ते प्रोग्राम सोच वीचार जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देस परदेस सारा वसन। कॾहिं सींद सिंजी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाए अचनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन